Sonotek Cassettes. Bappu, जब तू डाकिया बण्या था, तन्ने भी तो ठीक जवाब दिए थे। के कह्या? नोट खराब दिए? कल ही मुझे तनख्वाह मिली, सारे कोरे नोट हैं, कोरे। आहा, बन गया सोण, ये तो आगी, आगी, आगी। काहे को इतना उछल रहा है? इंटरव्यू देण ही तो जा रहा। अच्छा, रे मेरी छम्मक छल्लो, इंटरव्यू देण तो मैं जा ही रहा हूँ और पास भी मैं हो ही जाऊंगा। पर नू तो बता, तुझे भी कुछ मंगवाना है के? मुझे के मंगवाना होता, समझदार को इशारा ही काफी। अच्छा, समझ गया, अंदर की बात है। तुम्हारी जन्म तिथि क्या है? 1857 में तो प्लान बनी जी, और 1947 में हो गया। बहुत लंबी प्लान चली भाई। साहब, एक बात है, मुझे 15 दिन की छुट्टी चाहिए जी। मुझे हरिद्वार और वैष्णो देवी जाना। अच्छा, तुम्हें छुट्टी चाहिए, 15 दिन का अवकाश। के कह्या? बकवास? मैं बकवास कर रहा हूँ? आज मदहोश हुआ जाए रे मेरा मन, मेरा मन, मेरा मन, शरारत करने को ललचाए रे। डा-डा-डा, डा-डा-डा, डा-डा-डा। बप्पू, ओ बप्पू, आज मेरा इंटरव्यू है डाकिए का, ले मुझे पैसे दे दे, इंटरव्यू में देर हो लग रही। के कह्या? इंटरवल हो रहा? क्यों, कहीं फिल्म देख रहा के? अरे बप्पू, फिल्म ना देख रहा, आज मेरा डाकिए का इंटरव्यू है। अच्छा अच्छा, इंटरव्यू है। अरे बेटा, इंटरव्यू है तो कुछ याद भी कर लिए, कदी वहां जाते ही फेल हो जा। बप्पू, सब याद कर रख्या, तू फिकर ना करे। के कह्या? जिक्र ना करे? अरे नालायक, हमें न्यू कहे जिक्र ना करे, हम तेरे बाप हैं और हम ही जिक्र ना करें। अरे बप्पू, मैं न्यू ना कह रहा हूँ, मैं तो न्यू कह रहा हूँ फिकर ना करे, मेरे सब याद है। अच्छा अच्छा, भाई लाला, माँ बाप को औलाद का फिकर तो रहवे ही है, कदे बेटा फेल ना हो जा। तो ले बप्पू, किराया भाड़ा दे दे। के कह्या? झाड़ा दे दे? अब तू म्हारा झाड़ा भी लेगा? म्हारे सुसरे, तू म्हारी तलाशी लेवेगा रे? अरे बप्पू, मैं नू ना कह रहा हूँ, मैं तो नू कह रहा हूँ, भाड़ा दे दे, भाड़ा। अच्छा, किराए को कह रहा। ले, किराए को तो ये ले पैसे, पर दिखे तुझे एक बात समझाऊं मैं। हाँ। दिखे वे उल्टे सुद्धे सवाल बुझे करें, कदी उलझ जा। भला सोच समझ के जवाब दिए। बप्पू, जब तू डाकिया बण्या था, तन्ने भी तो ठीक जवाब दिए थे। के कह्या? नोट खराब दिए? कल ही मुझे तनख्वाह मिली, सारे कोरे नोट हैं, कोरे। बप्पू, मैं नू ना कह रहा हूँ, मैं तो नू कह रहा हूँ, जब तन्ने डाकिए का इंटरव्यू दिया होगा, तो सवालों के जवाब तो तन्ने भी ठीक दिए होंगे, जब ही तो डाकिया बना होगा। हाँ, और जब ठीक जवाब दिए, जब ही तो मैं डाकिया बण्या था, और आज भी मैं अव्वल डाकिए में गिना जाऊं। तुझे के पता लाला? बप्पू, हमें भी दे दे कोई ऐसा गुर जो तेरा बेटा पास हो जा। के कह्या? नास हो जा? अरे किसका नास हो जा? किसको न्यू कह्या करें के? अपने काम तै काम राखे करें। कोई कैसी करो, किसी का बुरा भला ना सोचे करते भाई। ओहो, अरे बप्पू, मैं किसी को कुछ ना कह रहा हूँ, मैं तो नू कह रहा हूँ, अक हमें भी कुछ ऐसा गुर दे दे जो मैं पास हो जाऊं। अच्छा, न्यू कह रहा, तो सुन, पहले तो जाते ही अफसरों को राम राम करिए। अच्छा। और फिर पैर छुइए। अच्छा। और भाई फिर ईश्वर को मना के सवालों के सही जवाब दिए, जा पास हो जागा। अच्छा तो बप्पू, चलूं मैं, आशीर्वाद दे दे। के कह्या? प्रसाद दे दे? अरे पहले पास तो हो जा, प्रसाद जब ही तो बटेगा, या पहले ही बांटे? अरे बप्पू, मैं नू कह रहा हूँ, मुझे आशीर्वाद दे दे, बहरे भट्ट। अच्छा अच्छा, ले बेटा, मेरा आशीर्वाद है, धर दिया तेरे सिर पे हाथ, जा पास हो जा। अच्छा बप्पू, मैं चलता हूँ। अरे भाभी, अरे भाभी, मेरी रोटी बांध दी के? मुझे देर हो लग रही। ले देवर, रोटी तो मैंने बांध दी, पर मुझे न्यू तो बता, आज तो तू इंटरव्यू देण जा रहा है। जो तू इंटरव्यू में पास हो गया तो मेरे लिए के ल्यावेगा? अरे भाभी, तू क्यों फिक्र कर रही है? पास तो मैं जरूर होऊंगा। जो मैं पास हो गया, तेरे लिए ऐसी चीज लाऊंगा जो तू देखते राजी हो जा। अरे देवर, ऐसी कौन सी चीज ल्यावेगा, मुझे तो बता दे। ओहो, जो मैंने तुझे अभी बता दी तो फिर के मजा आवेगा? इशारों को अगर समझो, राज को राज रहने दो। अरे, म्हारी भाभी की बाहण भी तो आ रही, जो वा मझे दिखाई दे जाती तो मेरा सोण बन जाता। आहा, बन गया सोण, ये तो आगी, आगी, आगी। काहे को इतना उछल रहा है? इंटरव्यू देण ही तो जा रहा। अच्छा, अरे मेरी छम्मक छल्लो, इंटरव्यू देण तो मैं जा ही रहा हूँ और पास भी मैं हो ही जाऊंगा। पर नू तो बता, तुझे भी कुछ मंगवाना है के? मुझे के मंगवाना होता, समझदार को इशारा ही काफी। अच्छा, समझ गया, अंदर की बात है। ठीक है, वो तो मैं ले ही आऊंगा, पर दिखे, तू भी थोड़ा बहुत कुछ मेरा ध्यान रख्या कर। अरे रामू है के? अरे रामू है के? अरे आजा अकलचंद, क्यों भैं भैं कर रहा? मैं तो तेरी बाट देखण लग रहा हूँ। अरे देखे लोगो, अरे मेरी बाट देख रहा यो। अरे कहीं पे निगाह, कहीं पे निशाना, बत रहा साली से और कह रहा नू, मैं तेरी बाट देख रहा। अरे अब ज्यादा ना बोल ले, थोड़े कहे को ज्यादा समझा करे। चल, इंटरव्यू को देर हो लग रही। चल। श्यामू, अंदर आओ। जी सर। तो इंटरव्यू के लिए तैयार हो? जी सर। तो बताओ, हमारे देश के प्रधानमंत्री का क्या नाम है? मनमोहन सिंह। ओके। अच्छा, ये बताओ, हमारा देश आजाद कब हुआ था? सर, 1857 में आजादी की प्लान बनी और 1947 में आजाद हो गया। वेरी गुड। तो ये बताओ, हमारी पृथ्वी गोल है या चपटी? सर, इस बात पर अभी खोज चल रही है, अभी रिपोर्ट नहीं आई है। शाबाश, बहुत अच्छे। अच्छा, तुम जाओ और अगले नंबर को भेज दो। अरे पता ना भाई, इंटरव्यू तो दे आए, पता नहीं पास होंगे, फेल होंगे, पता नहीं म्हारी किस्मत कहाँ फूटेगी, सड़क पर सके रहेंगे यार। अरे श्यामू! हाँ, हाँ। अरे के बड़बड़ाता जा रहा भाई, मझे नू तो बता दे, के के पूछे हैं वे? अरे तजे के बताऊं भाई, तू जल्दी चल्या जा, तजे लग रही आवाज, और वे तीन सवाल बूझेंगे। अच्छा। पहला सवाल है, बताई दिया मनमोहन सिंह। अच्छा। दूसरा बताई दिया 1857 में प्लान बनी और 1947 में हो गया। अच्छा। और तीसरा सवाल में की चल रही है खोज, अभी रिपोर्ट नहीं आई है। ठीक है, ठीक है। बस, इब तो मैं भी हो जम्मत। रामू, इंटरव्यू के लिए अंदर आओ। ए मिस्टर, सीधे खड़े हो जाओ। खड़ा तो मैं सूधा ही हूँ जी, पर लो और सूधा सा हो जाऊंगा। अच्छा, आप इंटरव्यू के लिए तैयार हैं? जी हाँ, तैयार हूँ। पूछो के पूछना। तुम्हारा नाम क्या है? मनमोहन सिंह। हैं? अच्छा, ये बताओ, तुम्हारी जन्म तिथि क्या है? 1857 में तो प्लान बनी जी, और 1947 में हो गया। बहुत लंबी प्लान चली भाई। अरे पागल, तू है कि हम? इस पे अभी खोज चल रही जी, रिपोर्ट तो आई नहीं। अच्छा, तू बाहर जा मेरे बाप, you are fail, get out. चल भाई श्यामू, मुझे तो वे फेल कह रहे थे। अरे क्यों, तन्ने तीनों में मेरे सवाल का जवाब ना दिया भाई? अरे मैंने तेरे वाले तीनों सवालों का जवाब दिया। अच्छा। पर मुझे तो वे फेल कह रहे थे। अरे चल, कोई बात ना। अब भाई चलेगा घरों और वहां कोई तरकीब फंसाएंगे। बापू राम राम। राम राम तो होली, जहाँ तू गया वहाँ के हुया? बापू, इंटरव्यू में फेल हो गया। के कह्या? मेल हो गया, अफसरों ते मेल हो गया। भाई वाह, बढ़िया रह्या। अब तू भी डाकिया बन जागा रे। अरे बापू, मैं नू ना कह रहा हूँ मेल हो गया, मैं तो नू कह रहा हूँ इंटरव्यू में फेल हो गया। अच्छा रे, फेल हो गया, ये तो बहुत बुरा हुआ भाई। मैं तो न्यू राजी हो रहा था, सिपट्टर तो तू बने नी, पर डाकिया तो बनी जागा। बापू, इसमें मेरी के गलती है? के कह्या? मेरी ना चलती है? मेरी तो ऐसी चले, मैं तुझे फेल हुए हुए को 15 दिन के लिए डाक बंटवा दूंगा। बापू, यू काम कैसे होवेगा? रे रामू, यू मेरी हेडक है, इस काम को मैं करके दिखा दूंगा। और 15 दिन तेरे पे डाक बंटवा दूंगा। इस बात की याद राखिए, मैं अभी डाकघर में जा रहा हूँ। साहब नमस्कार। नमस्कार, आओ फेरू सिंह। हैं? के कह्या, जाओ फेरू सिंह? क्यों जाऊं? मेरे ते कोई गलती होगी के? अरे फेरू सिंह, हम ये नहीं कह रहे, हम कह रहे हैं आओ फेरू सिंह। अच्छा साहब, आ तो गया ही। साहब, एक बात है, मुझे 15 दिन की छुट्टी चाहिए जी। मुझे हरिद्वार और वैष्णो देवी जाणा। अच्छा, तुम्हें छुट्टी चाहिए, 15 दिन का अवकाश। के कह्या? बकवास? मैं बकवास कर रहा हूँ? अजी साहब, मैं तो छुट्टी मांग रहा हूँ जी थारे ते। ठीक है फेरू सिंह, हम तुम्हें 15 दिन की छुट्टी देते हैं। के कही? घुट्टी देते हैं? क्यों साहब, मैं कोई बालक हूँ जो घुट्टी पीऊँ? हमने तुम्हारी बात मान ली और 15 दिन की छुट्टी कर दी। ना ना साहब, मेरी छुट्टी मत करो, मैं गरीब आदमी हूँ, मेरी 15 दिन की तनख्वाह कट जागी। मैं तो न्यू चाहूँ, मेरी जगह 15 दिन मेरा छोरा रामू चिट्ठी बांट देगा जी। ठीक है जी? ए, रामू तुम्हारा लड़का है? वो तो बहुत बदतमीज है। ऐसा हरगिज नहीं हो सकता। क्या तुम्हारे घर की सरकार है? के कह्या? तकरार है? उसते थारी के तकरार है साहब? कहीं थारे ते भी उलझ गया के कहीं? अरे फेरू सिंह, वो तो एक नंबर का हरामी है। अरे साहब, साहब ऐसा मत करो, मैं धर्म पुण्य के काम पे जा रहा हूँ जी, मेरे इस काम को कर दो, चाहे तम दावत पाणी ले लियो जी। देख फेरू सिंह, रिश्वत तो मैं लेता नहीं और देसी मैं पीता नहीं, इंग्लिश कोई देता नहीं, इसलिए काम किसी का होता नहीं। अब तुम ही बताओ फेरू सिंह, कैसे काम चले? के कह्या? कैसे नाम चले? नाम तो मेरा डाकघर में चल ही रहा जी, जब ही तो मैं अपने लड़के को कह रहा हूँ। देखो फेरू सिंह, आजकल हर काम तरकीब से होता है। के कह्या? नसीब से होता है? जब मेरे नसीब में हरिद्वार और वैष्णो देवी जाणा लिख्या है, जब ही तो जाऊंगा रामू को छोड़ के यहाँ। पर तम मेरी बात मान लो। ठीक है फेरू सिंह, तुम्हारी बात पक्की। तो ठीक है साहब, थारी भी अंग्रेजी की पक्की। अरे तुम तो ठहरे परदेसी, अरे लड्डू खा के जाओगे। तुम तो ठहरे परदेसी, लड्डू खा के जाओगे। कहाँ की डाक बंटोगे, म्हारे जूते ही बजवाओगे। अरे रामू, अरे रामू, अरे तू भी डाकिया बन गया? अरे तू तो फेल हो गया था। और तू नहीं सोचा कि तू भी डाकिया बन गया। अरे तू तो सरकार ने डाकिया बना दिया। हाँ। और मैं ऊपर वाले ने बना दिया। अरे रामू, तू सच्ची सच्ची बात बता, यू कैसे होया? तू तो फेल बतावे था, पर तू डाकिया कैसे बन्या? अरे श्यामू, तुझे तो पता है मेरा बाप डाकिया है। हाँ। और वो जागा वैष्णो देवी घूमने। हाँ। इतने वो आवेगा, उसकी जगह मैं डाक बंटूंगा। अरे वाह, अरे फेर तो मजे ना आ गया। अब जमेगी दोनों की जोड़ी। यार तू ऐसे ही काम करेगा। आ, पहले सुल्फे में दम लगावेंगे, बट जाएगी डाक भी। अरे बांटेंगे खत दोनों मिलके। हम यार हैं लोगो, हमें किस सुसरे का डर, घर की सरकार है लोगो। हम किस सुसरे का डर, घर की सरकार है लोगो। अरे बांटेंगे खत दोनों मिलके, हम यार हैं लोगो। हम किस सुसरे का डर, घर की सरकार है लोगो। हम किस सुसरे का डर, घर की सरकार है लोगो। चिट्ठी बांटण तै पहले सुलफे में सूटा लावेंगे, सुलफे में सूटा लावेंगे। जब आंख लाल हो जावेंगी, फिर डाक बांटणे जावेंगे, फिर डाक बांटणे जावेंगे। रिश्वत दे के बणे डाकिया, चाहे उधार है लोगो। हम किस सुसरे का डर, घर की सरकार है लोगो। हम किस सुसरे का डर, घर की सरकार है लोगो। सारी चिट्ठी कट्ठी कर एक माणस नै दे आवेंगे, एक माणस नै दे आवेंगे। जो करे लेण तै टाल, उसे हम वहीं गेर के ढावेंगे, और वहीं गेर के ढावेंगे। जो मंगते का मनिया डर है, नोट हजार है लोगो। हम किस सुसरे का डर, घर की सरकार है लोगो। हम किस सुसरे का डर, घर की सरकार है लोगो। छोरी छारी के लव लेटर घर घर खूब पुचावेंगे, हम घर घर खूब पुचावेंगे। अरे आण जाण का मिले बहाना, अपनी ताल भिड़ावेंगे, हम अपनी ताल भिड़ावेंगे। जूते चप्पल खाणे तक भी हम तैयार हैं लोगो। हम किस सुसरे का डर, घर की सरकार है लोगो। हम किस सुसरे का डर, घर की सरकार है लोगो। बदल बदल दे चिट्ठी सबकी, उल्टे सूधे काम करें, सब उल्टे सूधे काम करें। जो म्हारे पे उंगली ठा देगा, हम उसने ही बदनाम करें, हम उसने ही बदनाम करें। धर्म जनेश्वर का आपस में घणा प्यार है लोगो। हम किस सुसरे का डर, घर की सरकार है लोगो। हम किस सुसरे का डर, घर की सरकार है लोगो। अर बांटेंगे खत दोनों मिलके, हम यार हैं लोगो। हम किस सुसरे का डर, घर की सरकार है लोगो। हम किस सुसरे का डर, घर की सरकार है लोगो। हम किस सुसरे का डर, घर की सरकार है लोगो। हम किस सुसरे का डर, घर की सरकार है लोगो। हम किस सुसरे का डर, घर की सरकार है लोगो। अच्छा तो मैं तो चल्या। और दिखे, मुझे दूसरे गांव में भी चिट्ठी बांटनी है। अरे रामू है के, अरे रामू है के? आजा भाई श्यामू, के हाल चाल है? अरे हाल के है, हाल तो ठीक है भाई, चाल बिगड़ री। कल तो तन्ने थैला बदल के मेरी भी देही तुड़वा दी। मन्ने बदल्या? और? अरे तन्ने बदल्या होगा, कल तेरा थैला मेरे पे, हाँ। और मेरा थैला तेरे पे चला गया। भाई मैं तो पिटने तै बाल बाल बच गया। अच्छा। चिट्ठी साफ गलत बटगी। ब्याह वाले के तेरामी की और तेरामी वाले के ब्याह की। बस मुझे पता मन्ने जैसे जैसे जान बचाई। अरे देख के मेरा हाल के हो रहा। चल तो श्यामू, एक काम करें। हाँ। यार, किसी पंडित को पतरा दिखावेंगे, कदी म्हारे पे कोई गिरह चढ़ रही हो। भाई, मेरी समझ में बात आ गई। चल पंडित के धोरे चलेंगे। चल। राधे श्याम, राधे श्याम, सीताराम। अरे रामू है के? गुरुजी आ जाओ, हम तो थारे धोरे ही जा रहे थे। अरे थारी भी सुणूंगा, पहले न्यू तो बता दो, म्हारी चिट्ठी आणी थी एक, देखिए आई के? पंडित जी, भला ऐसी बात हो सके? थारी चिट्ठी तो मैं सबतै पहले घरू देख आऊं। पर पंडित जी, हाँ, हमें तो तम ठीक बात बताओ और देखिए म्हारे पे कुछ गिरह तो नहीं चल रही। अच्छा। देख के साफ बताओ। अच्छा। अरे रामू, अरे रामू, अरे पंडित जी के पतरे में को दक्षिणा तो टेक दे। अभी तो पतरा ठीक देखेगा और तू सुक्का ही पतरा दिखा रहा भाई। अरे बच्चों, जैसा गुड़ गेरोगे वैसा ही मीठा होगा। राधे श्याम सीताराम, राधे श्याम सीताराम। अरे ग्रह, अरे राधे श्याम। अरे रामू, अरे श्यामू, छोटी मोटी गिरह नहीं है ये, ये तो बहुत बड़ी गिरह है। तो पंडित जी, इसका क्या उपाय है? अरे यजमान, इसका तो एक ही उपाय है। हाँ। कल गंगा स्नान है। हाँ। और तुम दोनों गंगा स्नान करके, हाँ। गंगा जी में प्रसाद चढ़ा के, हाँ। तब आना और मेरा भी एक काम करते आना। बताओ, के काम है? काम तो मैं बता दूंगा। लो, ये 50 रुपए ले लो। अच्छा। और एक अच्छा सा, एक बहुत अच्छा सा शंख लेते आना। अच्छा, अच्छा, अच्छा। जिसकी आवाज बहुत अच्छी हो। हाँ। हैं? हाँ। देखो, मेरा काम याद है ना? हाँ, हाँ, हाँ। मुझे कई जगह और काम है। अच्छा जी। अच्छा, मैं चलता हूँ। ठीक है जी। राधे श्याम, सीताराम, सीताराम, राधे श्याम, राधे श्याम, सीताराम, सीताराम। अरे श्यामू। हाँ भाई। मुझे तो किराए की चिंता हो रही थी, पर चलो, पंडित जी ने 50 रुपए तो दे ही दिए। हाँ। किराए का तो काम चल ही जागा। ठीक। और आगे राम रखवाली। बिल्कुल। ठीक है, सुबेरी मैं भी तैयार होके आ जाऊंगा और सुबेरी 6 वाली गाड़ी से चलेंगे। जय हो गंगे मैया की। ए, और ले। बहुत ठंडा जल है भाई। अरे बुझा मत। ओहो हो हो हो। कुल्फी जम जाएगी यहाँ तो। जय हो गजानन भूत गणाधि सेवितम कपित हर गंगे। यू गोत्ता तो लग गया भाई घरवाली के नाम का। अरे, यू लग गया साली के नाम का। ए, यू ले, यू लग गया हमारे बापू के नाम का। हाँ, मैं भी न्यू सोच रहा, मेरा बापू भी यात्रा पे जा रहा। बिल्कुल। पता नहीं आवेगा कि नहीं। हाँ। उसके दीवे आज ही देता चलूं। बात देखो, चल, ओहो, चलाओ। चल बाहर निकल। ओहो। अरे रामू। हाँ। अरे रामू, अरे सुन, नहा भी लिए। हाँ। और प्रसाद भी चढ़ा लिया। हाँ, हाँ। अब देखेंगे मेला। चल बे श्यामू, आज तुझे मेला दिखाई दूं। हाँ। अरे रामू। हाँ। मुझे तो भूख लग रही, गाजर के हलवे को जी कर रहा, पर खावे कैसे? पैसे नहीं पास और मेला लगे उदास। अरे श्यामू, तू क्यों घबरा रहा? हाँ। इतने तेरा यार रामू तेरी गैल है ना। बिल्कुल। किसी बात से हिचकिचाइए ना। हाँ। जैसे मैं कहूँ वैसा ही करता रहिए। अच्छा, तो बता कैसे करूं? ये उरे कान कर। हाँ, ले। ठीक है ना? ठीक है? अरे ठीक, या आई समझ में। हाँ। सेठ जी, सेठ जी, ओ सेठ जी। ओए। गाजर का हलवा के भाव दिया? के भाव होता? 50 रुपए किलो है, 50 रुपए किलो। है 50? अरे सेठ जी, है तो तेरी, पर तू खाना ही है। सेठ जी, एक काम करो। हाँ। एक आधी किलो गाजर का हलवा दे दो। अच्छा, अभी दिया भाई, बैठ। ल्याओ। पिस्ते का है, बादाम का है, बढ़िया वाला कहीं नहीं मिल सकता। खान को दे पहले। सेठ जी, कलाकंद के भाव है? 100 रुपए किलो है, 100 रुपए किलो। 100 रुपए किलो? हाँ। चलो भाई, सेठ जी, एक पाव कलाकंद तोल दो। अच्छा भाई, बैठ। ए, यू ले अपनी एक पाव कलाकंद। ओम, वाह, हलवा तो बढ़िया था भाई। अब चलते हैं, खा पी ले, पेट तो छीक लिया। राम राम। अरे भाई, कहाँ चल दिए? हलवे के पैसे तो देता जा। पैसे? रे पैसे कैसे? अब तो दे दिए थे। अरे, अरे, फुप्पा, दोबारा ले। भाई, तू कैसी बात कर रहा? तन्ने ना दिए मुझे पैसे वैसे। रे सेठ जी, क्यों झूठ बोल रहा? अरे पैसे दे के तो मन्ने हलवा तुलवाया। मुझे ना दिए तन्ने पैसे। बे सेठ जी, अब तू कुछ ही कह ले, पर दिखे मन्ने तो पैसे दिए थे। भाई, मुझे नहीं दिया तन्ने एक भी टिकुन्ना। अरे सेठ जी, मन्ने दिए, दिए भाई, दिए। नहीं दिए, नहीं दिए। क्यों भाई सेठ जी, यू के राड है? कैसे भीड़ इकट्ठी कर रखी तुमने यहाँ दुकान पे? चौधरी साहब, के बताऊं, इनने हलवा भी खा लिया और पैसे नहीं दे रहा। क्यों बे, जब तेरी जेब में पैसे नहीं थे तो तन्ने हलवा खाना जरूरी था तुझे? अब पैसे दे इसके। आ जाते हैं हलवा खाने, पैसे जेब में होते नहीं है। बे सेठ जी, इस रुक्के रोले में मेरे 100 रुपए को ना भूल जाइए, जो मैंने तुझे पहले दे रखे, कदे मेरे को भी नाट जा। हैं? हैं? अजी नहीं, मैं कोई बेईमान थोड़ा हूँ। भला मैं थारे 100 रुपए क्यों रखूँगा और क्यों नाट जाऊँगा? हमें तो यहाँ बाजार में रहना और अपनी दुकान चलानी है, और जो हम न्यू करन लगे तो म्हारे धोरे कौन गाहक आवेगा? बे सेठ जी, एक काम कर, क्यों रोला कर रहा? मझे नू बता, इसके कितने पैसे बैठे? थारी राड को मैं ही काटूंगा। अरे न्यू के हम झूठ बोल रहे हैं, बस 25 रुपए बैठे। तो एक काम कर, मेरे 100 रुपए में तै इसके 25 रुपए काट लो और मेरे काट लो, और बाकी के मुझे दे दो। राड को निमटाया करें, हम तो एक बात जाने। अरे हम नू सोच लेंगे, 50 रुपए का खा लिया हमने। तुम भाई साहब ठीक कह रहे हो, आज के जमाने में ऐसे आदमी कहाँ मिलेंगे जो दूसरों के भी पैसे दे दे। यू तो आपने बड़ी बढ़िया बात कही, बोला थारा बहुत बड़ा बड़प्पन है। लो जी। पर दिखे आगे तो ऐसा ना करिए, जब जेब में पैसे हों तो दुकान में बैठा करें, और ना कोई जरूरत नहीं। देख्या श्यामू, अपने यार का कमाल। अच्छा। जेब में पैसे नहीं, दोनों ने पेट भी भर लिया और पैसे भी बच गए। हैं? अरे हल्दी लगी ना फटकड़ी और रंग चोखा। अरे यार, 50 ही रुपये बच रहे थे, वे किराए में लग जावेंगे, पर पंडित जी का शंख कहाँ से लेके जाएंगे? हाँ, तो नू बता। हाँ। फिर चला किसी दुकान पे? अरे लालच बुरी बला हो, ज्यादा लालच करना ठीक ना होता। फेर का गए तो पकड़े जाओगे सारे, जूत बहुत बजेंगे। चल भाई ठीक है, तू नहीं मानता तो। हाँ। रही शंख की, अरे शंख तो मैं 70 पैदा कर दूं। चलो तो। चल भाई। अरे बन गया काम। है, बन गया काम? हाँ, ये हडवारे आ गए सामने। हडवारे? हाँ, देख यू के पड़ा। अरे, अरे, यू तो गधी खोपड़ी है भाई। बस तो और चाहिए के? बस तू एक काम कर, इसे धो के और एक रुमाल में लपेट दे लाल से में। बस, बज गया शंख, जाके इसे पंडित जी को दे देंगे। अरे कुकर बजेगा यो? अरे तू इसे एक बार लेके तो चल, आगे तो मन न जाए क्यूकर बजेगा यो। चल तो भाई, ना मान तो ठा, ठा, ठा भाई। चल। नारायण वासुदेवा। पंडित जी, पां लगे। कृष्ण गोविंद हरे मुरारे। पंडित जी तो पूरे पूजा में लीन हो रहे। पंडित जी, पां लगे। वासुदेवा। ए पंडित जी, हम शंख ले आए थारा, इसे तो ले लो। हैं? शंख ले आए? आ जाओ भाई, बैठो। शंख बढ़िया वाला भी ले आए हो? पंडित जी, लो, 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 शंख ल्या दिया, पर तम भी के याद रखोगे के चेल्ले ऐसा शंख ल्याए। अजी पंडित जी, जब तम इस शंख को बजाया करोगे ना, याद करोगे हमें, याद। अच्छा। हाँ। ल्याओ भाई, दिखाओ कैसा है। ल्यो पंडित जी, देखो, क्या लाजवाब चीज है, बहुत ढूंढे पे मिल्या यो। अच्छा, देखूं। अरे, ये कैसा शंख ले आए हो तुम? इसमें तो हवा ही निकले, आवाज निकलती नहीं। पंडित जी, के बूझोगे, या बखत की ऐसी तैसी हो रही, अर ना इसकी आवाज तो तीन लोक में गूंजे करती। इब के बने, कुछ नहीं कही जाती। अरे भाग ले। भाग ले। भाग ले तावड़ा। और आऊं, भाग ले। भाग, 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 भाग। हरामजादा, इसे शंख बता रहे हो, ये तो गधे का मुंह है। थु, थु, मेरा ईमान भी भ्रष्ट कर दिया। मुझे तो गंगा जी में नहाना पड़ेगा। मेरे 50 रुपए हजम करके तम मेरे 50 रुपए हजम नहीं कर सकते। अभी मुखिया के धोरे चलता हूँ। मैंने भी थारा इलाज मुखिया ते ना करवाया, तो मैं भी पंडित नहीं, मैं भी ब्राह्मण से पैदा नहीं। रे साली, जीजा लुट गया तेरे प्यार में, तन्ने बेरा ना, होए होए, तन्ने बेरा ना खबर कद होगी। यो जीजा लुट गया तेरे प्यार में। रे मका साली, राम राम। मैं ना ले रही तेरी राम राम, तू तो फ्री का जीजा बना फिरे। अच्छा, फ्री का कैसा हो? खोल के बता। फ्री का ऐसा हो, तू कल गंगा जी गया था नहाण। हाँ। मेले में, मेरे लिए के लाया? अच्छा, तो तू कल तो मेरे तै न्यू ना बोल रही, इब समझा के बात है, कहीं के नशे में है तू? हाँ, बस मैं न्यू ना बोल रही, मैं तो घर को जा रही हूँ, जीजी बाट देख रही होगी। अच्छा, तू मेरी एक बात तो सुन ले, फिर चली जाइए। अच्छा, सुना, के सुनावे? अच्छा, नू बता, तू मेरी एक बात मान लेगी? जो मानने लायक होगी तो मान लूंगी, जो मानने लायक ना होगी तो ना मानूं। देख, साली तो लगे तू मेरे भैया की, पर जो तू मेरी घरवाली बन जा ना, तो फिर देख, मैं सब कुछ तुझे तो ल्याके दिया करूंगा। हाँ, हाँ, बस रहण दे, जो आज दे दिया कुछ लाके, वैसी बनावे है घरवाली। पता है घरवाली को कितना सामान लाके देना पड़ा है? हाँ, हाँ, मैं सब जानू हूँ, पर तू एक बार हाँ तो कह के देख, फिर देखिए मैं तुझे के के ल्याके दिया करूंगा। ए, ना बनू, ना बनू, ना बनू। ओए होए, अरे मैं तेरे पे कुर्बान जावां। ओ साली मेरे भैया की, ओ साली, ओ साली मेरे भैया की, तू मेरी है देखी भाली। साली तू बन जा अब मेरी घरवाली हो। तू हीरो बना फिरे है, तू हीरो, तू हीरो बना फिरे है, डाकिया बन रहा है जाली, जाली कदे ना बनू तेरी घरवाली हो। घरां तू जब ते आई, आँख्यां की नींद चुराई। मैं घणा दुखी हो रहा सूं, सपने में देह दिखाई। तेरी राह तकूं मैं कद लो, मन्नै बाट देख ली अब लो। तेरा पीछा ना छोड़ूंगा, तू हाँ ना करेगी जब लो। आ कर ले बात मेरे ते, आ कर ले, आ कर ले बात मेरे ते, बणे ना तू दिल की काली। साली तू बन जा अब मेरी घरवाली हो। तू हीरो बना फिरे है, तू हीरो, तू हीरो बना फिरे है, डाकिया बन रहा है जाली, जाली कदे ना बनूं तेरी घरवाली हो। तू इतना क्यों इतरावे, मेरी बदनामी करवावे। तू दो पैसे का नौकर, मन्नै बहू बनानी चाहवे। कोई ऊंचे ओहदे वाला, मन्नै पहरावे जयमाला। मैं उसी ते ब्याह करूंगी, चाहे गोरा हो या काला। तन्नै हिंदी में समझाऊं, तन्नै हिंदी, तन्नै हिंदी में समझाऊं मियाँ, मत बन रांझा पाली, पाली कदे ना बनूं तेरी घरवाली हो। ओ साली मेरे भैया की, ओ साली, ओ साली मेरे भैया की, तू मेरी है देखी भाली। साली तू बन जा अब मेरी घरवाली हो। जो तुझे ब्याहवण आवे, मेरी मार कुडाली खावे, उस लाठी पे टांगूंगा, डरियाया भगता पावे। तुझे मंदिर में ले जाऊं, एक पंडित ने बुलवाऊं, तेरे संग हनीमून मना के तुझे अपने घर ले जाऊं। फिर आके जनेश्वर त्यागी, फिर आवे, फिर आवे जागेश्वर धाम, बना के मुंह भुंडे ढाली। साली तू बन जा अब मेरी घरवाली हो। तू हीरो बना फिरे है, तू हीरो, तू हीरो बना फिरे है, डाकिया बन रहा है जाली, जाली कदे ना बनूं तेरी घरवाली हो। ओ साली मेरे भैया की, ओ साली, ओ साली मेरे भैया की, तू मेरी है देखी भाली। साली तू बन जा अब मेरी घरवाली हो। मुखिया जी, राम राम। राम राम। आ जा बा मुख्तार, आज कैसा आणा हुया? मुखिया जी, आणा के हुया, ये जो दोनों डाकिए हैं ना, रामू और श्यामू, उन्होंने ऐसी गड़बड़ मचा रखी है। अब किसी के ब्याह की जगह तो तेरहमी की चिट्ठी दे दें, हैं। और किसी के तेरहमी की जगह ब्याह की चिट्ठी दे दें। ओहो। बस मुखिया जी, मैं तो न्यू ही कहने आया था, उनका इलाज बंधना चाहिए। अच्छा, ऐसी बात है, तो ठीक है, मैं अभी उन दोनों को बुलवाता हूँ और उनका कुछ इलाज बांधता हूँ। राधे श्याम सीताराम, राधे श्याम सीताराम। मुखिया जी, राम राम। आओ पंडित जी, आओ, बैठो। आज सवेरी सवेरी कैसा आणा हुया? अजी मुखिया जी, आणा के हुया, तमने जो गांव में दो सांड पाल रखे हैं ना, रामू और श्यामू, उन्होंने मेरी साथ बहुत बुरा करया। क्यों? क्यों पंडित जी, थारे भी कहीं किसी की तेरहमी करवा दी के? अजी तेरहमी करवा देते तो कोई बात ना होती। हाँ। ना उतना बड़ा मुझे दुख होता जितना मुझे 50 रुपए का दुख है। कैसा पंडित जी? थारे पै तै उन्होंने 50 रुपए खोस लिए। खैर, खोस लिए जब ऐसी बात है, तो मुझे बताओ, मैं उनका ऐसा इलाज करूँगा, अक वे भी सारी जिंदगी के याद रखेंगे। अजी खोस कहाँ लिए, मैंने तो खुद ही दे दिए। वे गंगा जी नहाण जा रहे थे, मैंने उन्हें 50 रुपए दे दिए। भाई, म्हारा एक शंख लेते आइयो। और वे दोनों मेरे 50 रुपए को लेके और दोनों चट कर गए। ओहो। और मुझे शंख की जगह 50 रुपए में गधे का मुंह ल्या के दे दिया। मुखिया जी, वो के बजे था? मन्ने बुझ्झा रे, यू तो बजता ही ना। तो कहण लगे, अक पंडित जी, यू तो बखत की ऐसी तैसी हो रही है, वरना इसकी आवाज तो तीन लोक में गूंजे थी। मुखिया जी, बखत की यू के ऐसी तैसी, तो मेरी ऐसी तैसी होगी। पंडित जी, तो बहुत बुरा करा उन्होंने। खैर, कोई बात नहीं, मैं उन्हें अभी बुलवा रहा हूँ और उनका ऐसा इलाज बांधूंगा, अक वे जिंदगी में कदी ऐसा काम नहीं करने के। पर पंडित जी, आप आराम कीजिए। अच्छा। और मुख्तारे, तू जा और दिखे, न्यू कह दिए मुखिया जी ने बुलाए हो और उन्हें रामू शामू दोनों डाकिया ना, उन्हें बुला के ल्या। मुखिया जी, बस मेरे तुम 50 रुपए दिवा दो, थारा बड़ा एहसान होगा। तुम फिकर ना करो पंडित जी, आज मैं उनकी ऐसी धुनाई करूँगा, ऐसी धुनाई करूँगा, अक वे भूल के भी कदी ऐसा गलत काम नहीं करने के पंडित जी। मुखिया जी, राम राम। अरे राम राम के बच्चों, तुम ये गलत ही काम करते हांडो जाओ और भी कुछ करो। किसी के तो ब्याह की जगह तेरहमी की चिट्ठी दे दो और किसी के तेरहमी की जगह ब्याह की दे दो। अजी वो तो मुखिया, एक दिन ऐसा हुआ अक म्हारे आपस में बैग बदल गए। हैं? वा गलती म्हारे तै नू होगी ना, ऐसा थोड़ा ही करे। पर हाँ, एक बात है, आइंदा हम ऐसी गलती नहीं करेंगे। बस जी मुखिया जी, अब इब तो चले और कोई बात तो ना है। अच्छा, हरामजादो, चलोगे कहाँ? और इन पंडित जी के साथ तुमने के बुरा करा आयो? पंडित जी की गैल तो कुछ ना करया। इन्होंने हमारे पे शंख मंगवाया था, हमने शंख ल्या के दे दिया। अब हमारी क्या गलती है? अरे नालायक के बच्चों, तुमने यू इन्हें शंख ल्या के दिया। अरे यू शंख हो तो बजे भी, यू तुमने इन्हें पंडित जी को कहीं तै हडवारों में तै ठा के गधे का मुंह ल्या दिया। और पंडित जी के पैसे को तुम खा चाट गए। अब एक काम करो, इनके पंडित जी के 50 रुपए दे दो। अजी मुखिया जी कुछ कह भी रहे, चाहे हमारी तलाशी ले जाओ तुम, हमारी जेब में ना एक पैसा भी। अच्छा रे, तो इनके पैसे पंडित जी के मैं दूंगा? मुखिया जी, हम तो खुक मदारी हैं, म्हारे पे तो जहर खाने के भी नहीं, पैसे भी ना हैं। अच्छा हरामजादो, अब एक काम करो, चलो पंडित जी के पैर छुओ और इनसे माफी मांगो। मुखिया जी, हमें 50 रुपए और दुआ दो, हम तो फेर पाँव छू लेंगे। अरे तुमने सुनी ना अभी, अभी खड़े देख रहे हो, चलो जल्दी पंडित जी के पैर छुओ। चलो वैसे हम छू ले पैर पंडित जी के। चलो भाई। चलो भाई। अच्छा पंडित जी, ये तो लो अपने 50 रुपए, और मैं कह रहा हूँ आइंदा ये कोई भी ऐसा गलत काम आपके साथ नहीं करेंगे। और बा रामू शामू, तुम्हें एक बात बता दूं मैं। हाँ जी। अब से जब भी डाक बांटण जाओ तो सारी डाक पहले मुझे दिखा के और जब डाक को बांटण जाइयो। और जो कोई गड़बड़ होगी ना अब से बाद में, तो देख लो थारी नौकरी को छुटवा दूंगा, समझे? समझ गए जी, समझ गए। अच्छा, जाओ अब अपना अपना काम करो और आज के बाद कोई भी गड़बड़बाजी नहीं करनी है। चल भाई श्यामू। चल भाई। मुखिया, तू के हमारी नौकरी छुटवावेगा? तेरी गैल हम ऐसा चक्कर चलावेंगे, अब तू भी हमें सारी जिंदगी याद रखेगा। चल भाई रामू। चल भाई श्यामू। Sonotek Cassettes. अरे रामू। हाँ। देख सामी देख, जो लड़की दिखाई दे रही। हाँ। और साइकिल ले रही। हाँ, हाँ। कल मुझे नू कहती, अरे आओ, मेरी चिट्ठी जिब आवे ना, तो चिट्ठी मेरी मुझे ही देना, किसी और को ना दिए। फेर यो तो बढ़िया ही बात है, चलाता क्यों ना चक्कर? अब यू मेरी बाट देख री, अक मेरी चिट्ठी लाया होगा अक नहीं होगा। अरे तो नास खेत जाता क्यों ना है, जाके इसतै बात कर। इतना मैं अपनी डाक बांट आऊं, फेर बताइए मुझे के बात हुई। ओ डाकिया बाबू, जय राम जी की। जय राम जी की। हेलो, आज तो धन्नो रंगा खुश। अरे अपुन तो सदा ही खुश रहता है। अरे डाकिया बाबू, तुझे देख के तो मन की कली खिल जावे है। ओए पर धन्नो, तू नू तो बता, आज साइकिल पे कहाँ कहाँ जा रही थी? मैं तो तुझे ही ढूंढन जा रही थी। अच्छा, ऐसी बात है तो मेरे में अच्छाई कौन सी है? मैं तो बहुत बुरा आदमी हूँ। डाकिया बाबू, तुम ऐसी बात मत कहो। मेरे जो दिल की किताब है, उसके पन्नों पर तेरा ही नाम लिखा है। पर मुझे तो तेरे ते बोल तो डर लगे, पर तू आज अपने मन की बात तो साफ साफ बता दे। पहले तू बता दे अपने मन की बात। ना, पहले तू बता। ना, आज तो तेरा मेरा ढेठ खुल गया। आज तो तू अपने मन की बात बता ही दे। ओए होए। ओ साइकिल वाली तेरी चाल मस्तानी, तू छोरी है दीवानी, मैं मर गया तेरी चाल पे, कि मैं तो पागल हो गया गोरे गोरे गाल पे। ओ भोंदू लाले, मैं तेरी हूँ दीवानी। अच्छा। भरपूर यू जवानी कर दूंगी तेरे नाम पे। ओए होए होए। ओ मदमस्त जैसे आमी कोई आम पे। ओ साइकिल वाली तेरी चाल मस्तानी, तू छोरी है दीवानी, मैं मर गया तेरी चाल पे। ओ मैं तो पागल हो गया गोरे गोरे गाल पे। घणे दिनों ते मेरे मन में बस्या था। बोलूं थी तू ना बोला। अच्छा। रस्ते में मिला एक दिन तू हंसा था। भेद जिगर का ना खोला। डोल्या ना तू, ओ डोल्या ना तू बैन सपेरा, नागण लेरी लेरा, तेरा मेरा प्रेम बड़ा गहरा, यू सच्चा नाता ठहरा, यू राधा जी का श्याम पे, ओ मदमस्त जैसे आमी कोई आम पे। ए, साइकिल वाली तेरी चाल मस्तानी, तू छोरी है दीवानी, मैं मर गया तेरी चाल पे, मैं तो पागल हो गया गोरे गोरे गाल पे। माफ करे है कोयल ने भी प्यारी तेरी बोली है, मिलती है तू घणे दिनों में, बात न दिल की खोली है। झोली दे के, झोली दे के मने बुलावे, तन में आग लगावे, मन यू चाहवे बाहू तू बन के आवे, घर जा तो ही मन ढावे, है सोच इस ख्याल पे, कि मैं तो पागल हो गया गोरे गोरे गाल पे। माल पे, कि मैं तो पागल हो गया गोरे गोरे गाल पे। ओ भोंदू लाले, मैं तेरी हूँ दीवानी, भरपूर यो जवानी कर दूंगी तेरे नाम पे। ओ मदमस्त जैसे अम्मी कोई आम पे। के मैं तो पागल हो गया गोरे गोरे गाल पे। ओ मदमस्त जैसे अम्मी कोई आम पे। मैं तो पागल हो गया गोरे गोरे गाल पे। ओ मदमस्त जैसे अम्मी कोई आम पे। हाय, हाय, हाय। अरे रामू, कैसे सोचने बैठा? आज तो छुट्टी का दिन है, आज के डांग बांटनी? अरे मैं सोच में न्यू बैठा हूँ। हाँ। मुखिया ने जो पंडित के सामी म्हारी बेइज्जती करी ना, हाँ। उसका बदला कैसे लिया जा? अच्छा। अर न्यू कहे मुखिया का बच्चा, चिट्ठी मुझे दिखा के बांटियो, जैसा हम उसके बाबा के नौकर हों। हाँ, ठीक है। अरे हाँ, ठीक है। एक बात सुन ले। हाँ। मुखिया होगा अपने घर का, हाँ। उसकी मुखियागिरी देखनी। मेरे दिमाग में एक प्लान आ रही। कौन सी? प्लान यू है, मुखिया का कोई साला वाला तो है नहीं। हाँ। है तो ना? ना। एक सासू है बस। हाँ। सासू के मरतू ही सारा माल मुखिया का आणा और हम उसे आण नहीं दे। या प्लान तो मुझे बहुत, बहुत बढ़िया लगी भाई। तू एक काम कर। बता। एक चिट्ठी लिख, वा चिट्ठी भेजेंगे वहां। मैं बोलूं और तू चिट्ठी लिख, ठीक है? हाँ, हाँ, बोल। लिख। अत्र कुशलम। अत्र कुशलम। तत्रास्तु के पश्चात। तत्रास्तु के पश्चात। वृत्तांत यह है कि। वृत्तांत यह है कि। मैं यहाँ पर बहुत बीमार हो रही हूँ। मैं यहाँ पर बहुत बीमार हो रही हूँ। न जाने कब। ना जाने कब। भगवान को प्यारी हो जाऊं। भगवान को प्यारी हो जाऊं। इसलिए। इसलिए। जल्दी से जल्दी आकर। जल्द से जल्दी आकर। जमीन जायदाद के कागज अपने नाम करवा लो। जमीन जायदाद के कागज अपने नाम करा लो। मरने के बाद। मरने के बाद। कोई झगड़ा ना हो। कोई झगड़ा ना हो। इसलिए जल्दी आ जाओ। इसलिए जल्दी आ जाओ। आपकी सास। आपकी सास। अनार देई। अनार देई। ठीक है भाई श्यामू? ठीक है भाई। इस चिट्ठी को तू मुखिया के यहाँ भिजवा दिए। अच्छा। और कल को हाँ। ऐसी एक चिट्ठी अच्छा। मुखिया की ससुराल भिजवावेंगे। अच्छा। और फिर देख तू मेरा कमाल। अच्छा, तो इस चिट्ठी को मैं मुखिया के पुचा दूंगा। ठीक है, ये भी पुचा दे और तू अपना काम कर और मैं अपना काम करूं। चलो भाई। मुझे तो ऐसा लगे, जब से मैंने वे दोनों डाकिया कैडे करे ना, जब से वे अपना काम कुछ ठीक ठाक करण लगे दिखे हैं। अब तो उनकी कोई शिकायत आई ना। अजी वे सुधरे हैं का? वे तो बहुत हरामी डाकिया हैं, उन्हें तो भगवान ही सुधार सके। खैर छोड़ो, हमें उनसे के लेना देना। पर तू एक बात तो बता। अब तो तेरी माँ की चिट्ठी आए बहुत दिन हो लिए, पता ना जणे ठीक ठाक भी है ना। अजी क्या बताऊं, मुझे तो रात सपने में मेरी माँ दिखाई दी है। हारी बीमारी तो ना हो रही है। एक दो दिन पीछे पता ले लियो, लेना ही चाहिए। लो मुखिया जी, आपकी चिट्ठी है। अच्छा, अच्छा, लो। लो। हैं? ये तो चिट्ठी हमारी सास के हिस्सा आई है, तेरी माँ की चिट्ठी है ये तो। अच्छा, पढ़ लो। इसमें लिखा है, अत्र कुशलम तत्रास्तु के उपरांत समाचार है कि मैं यहाँ पर बहुत बीमार चल रही हूँ, न जाने कब भगवान को प्यारी हो जाऊं, इसलिए तुम जल्दी से जल्दी आकर ये जमीन जायदाद के कागज अपने नाम करा लो। कभी मेरे मरने के बाद कोई झगड़ा पड़े, इसलिए जल्दी आ जाओ। आपकी सास अनार देई। मेरा सपना तो सच होगा दीखे, मुझे तो रात ही सुपने में अपनी माँ दिखाई दी। कोई बात ना, फिर कल को या परसों को थारे घर चलेंगे और तेरी माँ का पता लेंगे, कहीं ऐसा ना हो सारा मामला गड़बड़ी हो जा। मेरा तो कोई भाई भी ना है जो माँ की देखभाल कर सके, सारी जिम्मेदारी भी तुम्हारे ही ऊपर है। हाँ, हाँ, और फिर हमें तो वहाँ की सारी जमीन जायदाद के बारे में भी तो सोचना है, इसलिए म्हारा वहाँ जाना तो बहुत ही जरूरी है। तो कल वल को चलेंगे, देखेंगे। ठीक है। पोस्टमैन, पोस्टमैन। हाँ, के बात है? लो, ये आपकी चिट्ठी है। बेटा, मैं तो पढ़ना जानती नी, तम ही पढ़ के सुना दो। तम ही पढ़ के सुना दो। लाओ अम्मा जी, मैं सुनाता हूँ। आदरणीय माँ जी नमस्कार। अत्र कुशलं तत्रास्तु के उपरांत समाचार है कि माँ जी, अब आपको बुढ़ापा आ रहा है, भगवान ना करे आपको कुछ हो जाए, इसलिए मैं और आपकी बेटी कल आ रहे हैं। अच्छा रहेगा, अब आप अपनी जमीन जायदाद के कागजात हमारे नाम कर दो, क्योंकि आपके मरने के बाद कोई दिक्कत ना आए, इसलिए हम दोनों कल आ रहे हैं। आपका दामाद मुखिया श्याम सिंह। अच्छा रे ऊतिया, तू तो मेरी जमीन जायदाद के चक्कर में लग रहा। तुझे मेरे ते के मोहब्बत? तुझे तो मेरे माल ते मोहब्बत है। मुझे पता ना था मेरी छोरी और जमाई दोनों मेरी जमीन के पीछे पड़ रहे हैं। अम्मा जी, आजकल जमाना बहुत खराब है, बिना लालच के कौन किसकी सेवा करे? बताओ जी, सगा जमाई होके भी ऐसी बात कर रहा। लालच तो मैं करवा दूंगी पूरा, आण दे। ए, मैं ना दूं फूटी कौड़ी भी, ना एक खूड़ भी। मेरे मरे पीछे सब उनका ही तो था। उन्हें कहाँ थाम सै, वे तो न्यू सोच रहे अक जीते जी माल को कब्जा ले। ए, मैं तो अपना सारा माल धर्म के नाम पे दान कर दूंगी, पर उन्हें ना दूं एक फूटी कौड़ी भी। ना अम्मा, ऐसा ना करे, आखिर में वे भी थारे धी जमाई हैं। भैया, तमें पता ना, जब उन्हें पता ना मेरे मरे पीछे सब माल उन्हीं का ही है, तो ये चिट्ठी गेरने की के जरूरत थी? अब मेरे के लगे वे? खैर माँ जी, गलती तो उनकी है ही, पर चलो, यू थारा आपस का मामला है, जैसा समझ में कर लियो। हम तो चलें, हमें तो और भी चिट्ठी बांटनी है। चल भाई श्यामू। चल भाई रामू। देखा श्यामू? हाँ। इब आवेगा मजा खेल का। अरे तोड़ तो इब भी होना। मुखिया भी के याद रखेगा, डाकिया तै पाला पड़्या था। हाँ और? अब ले लियो मुखिया सासू का माल। माँ जी राम राम। माँ जी राम राम। आ जाओ, चलो पहले धरती नाम करवा लो, कदी फेर मैं मर जाऊं। अरे माँ, तू कैसी बात कर रही है? हम कोई धरती नाम करवाना है? हमें तो थारी चिट्ठी पढ़ के पता चला कि थारी तबीयत खराब है, तो हम पता लेने चले आए थे। ए छोरी, क्यों झूठ बोल रही है? मैंने तो कोई चिट्ठी ना गेरी, और तू चिट्ठी का बहाना क्यों बनावे है? सूधी क्यों ना कहती? हम तो तेरा माल हड़पने आए, माल। ना ना माँ जी, म्हारा कोई ऐसी नीयत ना म्हारी। हम जो हम थारी धरती जायदाद के पै निगाह धरेंगे, म्हारी ऐसी कोई नीयत ना है। हम इतने गए गुजरे भी ना, अक वा जो थारी धरती के पीछे हैं। भगवान ने हमें दो रोटी की मौज दे रखी है। हम तो थारी बीमारी की चिट्ठी पढ़ के चले आए थे थारा पता लेण। अरे बेशर्मो, तमें शर्म ना आती? बेर बेर चिट्ठी का नाम लेतो। मैंने तो कोई चिट्ठी ना गेरी। ऐसी चिट्ठी गेर के मुझे अपना बुढ़ापा खराब करवाना। तो फेर यू चिट्ठी किसने गेरी? इस चिट्ठी में आग दे दे। सूधी क्यों ना कहते हो, हमें तेरी जमीन चाहिए। ए, मैं ना दूं एक इंच भी जमीन, और ना मकान दूं, ना दुकान दूं तमें। के सोच रहे, बुढ़िया का सारा माल हड़प लोगे? अरे माँ, तू क्या कह रही है? यू बात तो कदी हमने सुपने में भी ना सोची है। जब ना सोची तो ये चिट्ठी क्यों गेरी थी? हैं? माँ जी, यू चिट्ठी हमने तो ना गेरी। भला जो तुम ये चिट्ठी ना गेरते तो तुम आज क्यों आते? इसमें लिख ना रह्या अक हम आ रहे हैं, सब कागजात म्हारे नाम करवा देना। भला माँ जी, तम ही बताओ, हम चिट्ठी क्यों गेरते? हमें पता ना अक थारे मरने के बाद यू माल सब म्हारा ही है। देख ले बेटी, मैं कहूँ ना थी, तम तो मेरे माल के भूखे हो। थारे दिमाग में मेरी कदर ना है, मेरे माल की कदर है। पर कान खोल के सुन लो, ए मैं ना दूं फुट्टी कौड़ी भी। अब तम अपने घर को जाओ। माँ जी, तम तो नाराज होगी। अरे ले, नाराज की तो बात ही है। तो मेरी चिट्ठी गेरने की क्या जरूरत थी? मैं तो जब भी सब माल तमें ही देती, पर अब ना दूं। अच्छा माँ जी, तम एक बात तो बताओ, तमें ये चिट्ठी कौन दे गया? चिट्ठी कौन देगा? चिट्ठी तो डाकिया बांटे, और चिट्ठी जो देगे ना, डाकिया भी दो थे। हैं? डाकिया दो थे? ठीक है माँ जी, ठीक है माँ जी, अब हम समझ गए। तम के समझ गए? समझ तो गई मैं, यहाँ तो अब तुम्हें कुछ मिलने वाला है नी। माँ जी, अब हम समझे, यू चाल सब उन डाकियों की है। मैं के जाणू, यू उनकी चाल है या थारी चाल है? खैर माँ जी, फेर बतावेंगे यू किसकी चाल है। अब तो हम चलें, फेर आवेंगे और तमें सारी बात खोल खोल के समझा देंगे। अच्छा माँ जी, राम राम। हाँ, चले जाओ, इस नाम के यहाँ फेर ना आइयो। यू रामू शामू की चाल है मुखियान, वे अपनी चाल में कामयाब हो गए। खैर, कोई बात ना, इस चाल में ही तो कामयाब हो गए। खैर, मैं उन्हें जाके गांव में देखूंगा, वे साले कैसे कामयाब हो जाएंगे। अरे धन्नो, अरे मेरा रास्ता छोड़ दे, मुझे देर हो रही। ओहो, डाकिया बाबू, आज मैं तेरा रास्ता नहीं छोड़ूंगी। ओहो, देखे, देखे, जिंगे को मैं हैंडल करूं, तुंगे को बुग्गी कर दे। देख धन्नो, मुझे डाक बांटने जाना, बुग्गी को आगे तै हटा ले। ए, तुम दोनों डाकिया बाबू को और कुछ काम ना है? तुमने मेरा मत्था खराब कर रखा है। उस दिन तो उसने मेरा दिमाग खराब कर दिया, आज तू मेरा दिमाग खराब करने आ गया। चला जा, जा, डाक ही बांट ले, ना तो मेरा दिमाग फिर जाएगा बस। ओहो धन्नो, तुझे एक बात बताऊं, मैं तेरे ते बहुत प्यार करूं। अच्छा। और फिर रही उसकी बात, हाँ। उसमें और मेरे में कोई खास फर्क नहीं। वो और हम तो लंगोटिया यार हैं, एक थाली के खाने वाले हैं। अच्छा, जा जा, तुम दोनों तो मुझे वैसे ही बहकाओ, थारे बस की ना प्यार व्यार करना। और मैं तो तुम दोनों को ढूंढती फिरे जाऊं हूँ, ढूंढती। एक बात बताऊं धन्नो? हाँ। भगवान कसम, तेरी मूरत मेरे दिल में ऐसी बस रही, ऐसी बस रही, जैसा आड़ू के गुद्दे में गुठली फंसी रहे। और जो तू मेरे दिल की बात सुने ना, हाँ। तो बुग्गी रोक के सुन। अच्छा? हाँ। तो ले रोक दी बुग्गी, तू अपने दिल की सुना, के सुनानी चाहवे, आज मैं तेरी सारी बात सुन के जाऊंगी। अरे मेरी जान। हाँ। मत दिल ने मेरे तोड़ो मेरी जान धन्नो, ओ मत दिल ने मेरे तोड़ो मेरी जान धन्नो। हाय जिंदगी कर दूंगा तुझ पे कुर्बान धन्नो। तन्ने अपने दिल में रखी है के मान धन्नो, ओ तन्ने अपने दिल में रखी है के मान धन्नो। ओ पूरे हिंदुस्तान की यू शान धन्नो। मत दिल ने मेरे तोड़ो मेरी जान धन्नो, हो मत दिल ने मेरे तोड़ो मेरी जान धन्नो। रूप है सलोणा तेरे गोरे गोरे गाल हैं, आंख है शराबी तेरे काले लंबे बाल हैं, देख के थम्या ना जावे हाय ऐसी चाल है। ऊपर ते हो री तेरी उम्र जवान धन्नो, ऊपर ते हो री तेरी उम्र जवान धन्नो। अरे जिंदगी कर दूंगा तुझ पे कुर्बान धन्नो। हाँ। तन्ने अपने दिल में रखी है के मान धन्नो। मत दिल ने मेरे तोड़ो मेरी जान धन्नो, हो मत दिल ने मेरे तोड़ो मेरी जान धन्नो। बैठ के आराम ते तू खुदा ने बनाई होगी, चांद सा लिकड़ गया होगा जब दुनिया में आई होगी। सोच लिया मन्ने बस तू मेरी लुगाई होगी। ओ गुलफाम अली मरा देख तेरी मुस्कान धन्नो, ओ गुलफाम अली मरा देख तेरी मुस्कान धन्नो। हाय जिंदगी कर दूंगा तुझ पे कुर्बान धन्नो। तन्ने अपने दिल में रखी है के मान धन्नो, ओ तन्ने अपने दिल में रखी है के मान धन्नो। हो पूरे हिंदुस्तान की है यू शान धन्नो। ए, मत दिल ने मेरे तोड़ो मेरी जान धन्नो, हो मत दिल ने मेरे तोड़ो मेरी जान धन्नो। अरे जिंदगी कर दूंगा तुझ पे कुर्बान धन्नो। तन्ने अपने दिल में रखी है के मान धन्नो, ओ तन्ने अपने दिल में रखी है के मान धन्नो। ओ मत दिल ने मेरे तोड़ो मेरी जान धन्नो, ओ मत दिल ने मेरे तोड़ो मेरी जान धन्नो। ओ मत तन्ने अपने दिल में रखी है के मान धन्नो। ओ मत दिल ने मेरे तोड़ो मेरी जान धन्नो। तन्ने अपने दिल में रखी है के मान धन्नो। अरे रामू है के? अरे रामू है के? आजा भाई शामू। अरे आके जा भाई, हमने तो मुखिया की गैल जो करया, उसकी हमने चर्चा सुनी। अच्छा? मुखिया घणा छो में आ रखी है। अरे छो में आ रहा तो आ रहण दे, के म्हारी भूरी खोल लेगा? अरे न्यू ना भाई, हाँ। वो गांव का मुखिया है। अब हमें गांव में ना रहण दे, हम दोनों को गांव छोड़ना पड़ेगा। अरे हाँ, वही हो गया गांव का मालिक, गांव छोड़ना पड़ेगा। तू एक काम कर। हाँ? तू तो अपना तबादला करवा ले यहाँ ते। अच्छा। और कहीं बाहर रहण लगिए। और रही मेरी बात, हाँ। मेरा बापू आ लेगा, हाँ। अपनी डाक वो खुद बट्टेगा, हाँ। और मैं 10-15 दिन के लिए मामा के यहाँ चला जाऊंगा। अच्छा। फिर पाड़ लियो मुखिया हमारी पूंछ। अरे खैर, हमें जो करना कर लिया, हमें मुखिया का बदला लेना था, ले लिया, इसे कह नहर पे दहला। अरे वाह, बात तो तेरी ठीक है, पर बप्पू को तो आ जाना था, इब लो आया क्यों नहीं? भाई, मुझे तो कुछ गड़बड़ सी लग रही। श्यामू, एक काम कर। हाँ। आप पंडित धोरे चलेंगे। हाँ। और पतरा दिखवाओगे भाई। अरे यार, तू भी कैसी बात कर रहा? बाहर गए आदमी को एक दो दिन तो फालतू लग ही जा। अरे आ जाएगा, आज कल में तो आ ही जाएगा। ना भाई, पतरा जरूर दिखावेंगे। पंडित जी अब यहीं आण वाले, आज अमावस है ना? हाँ। भाभी ने पंडित जी को नोता दे रख्या। बिल्कुल। और वे आण वाले हो रहे बस। राधे श्याम, सीताराम, सीताराम, राधे श्याम, राधे पंडित जी श्याम। प्रणाम। प्रणाम, पंडित जी प्रणाम। प्रणाम। अरे नालायको, तम फिर आ गए मेरे सामी। और? पंडित जी, पंडित जी रुको तो सही, पंडित जी रुको तो सही तम। देखो हमारी गलती होगी, उसे तम माफ कर दो। हाँ? और एक काम करो, म्हारा एक पतरा देख दो। म्हारा बापू वैष्णो देवी गया था ना, देखो उसे तो कल आना था, कल, और इब लो नहीं आया। हमें देख बहुत चिंता हो रही पंडित जी। अच्छा, अब आया है ऊंट न्यू पहाड़ के नीचे। अरे मूर्खो, तुम पतरे पे दक्षिणा तो रखते नहीं और पूछने लगते हो कुछ भी। पहले 51 रुपए रखो यहाँ पतरे पे। 51 रुपए जी? अच्छा पंडित जी, लो पंडित जी। अच्छा, अब मैं सोचता हूँ कुछ। और शुक्र, शनि। अरे, अरे, ये तो बड़ा अनर्थ, महाअनर्थ। ये तो बहुत बुरा हुआ। हैं? राधे श्याम, राधे श्याम। के होया पंडित जी? के हो गया? राधे श्याम। अरे यार। पंडित जी, के होया? कुछ खतरा है क्या पंडित जी? अरे बच्चों, ये पतरा बता रहा है कि वैष्णो देवी पर आतंकवादियों ने हमले में तुम्हारे पापू को मार दिया। हैं? और मरते वक्त दूध की इच्छा में थे तुम्हारे बापू, परंतु उन्हें कहीं दूध नहीं मिला और उन्होंने दम तोड़ दिया। हाँ भाई रामू। बस, अब उनकी आत्मा दूध के लिए तड़प रही है। तो पंडित जी, इसका कुछ उपाय तो बताओ। कुछ उपाय बता दो। हाँ, उपाय तो है, उपाय तो बहुत सीधा है। एक काम करो, तुम किसी अच्छे ब्राह्मण को एक गऊ दान कर दो। अरे बापू। अरे बापू। गौदान तै के होगा पंडित जी? अरे मूर्खो, गौदान से ये होगा, जिस ब्राह्मण को तुम गऊ का दान करोगे ना, जब वो ब्राह्मण थारी दी हुई गाय का दूध विधि पूर्वक पिएगा, तो वह दूध तुम्हारे पिताजी की आत्मा को प्राप्त होगा। यूं कैसे पंडित जी? दूध तो पी जाएगा ब्राह्मण और पहुंच जाएगा रामू के बाप की आत्मा को। अरे भाई, ये मेरा कहना थोड़ा ही है, ये तो शास्त्रों का लेख है मूर्खो। तम ठीक कह रहे पंडित जी, तम ठीक कह रहे पंडित जी। हम अपने बाप की आत्मा की शांति के लिए गौदान जरूर करेंगे। और पंडित जी, हमें थारे तै बढ़िया ब्राह्मण और कहाँ मिलेगा? म्हारे एक 9-10 किलो दूध की गाय है, बस हम तो गौदान में वा गाय तमें दे देंगे। भाई, मैं तो कहता नहीं, ये तो आपकी मर्जी है, आप चाहे जिसे दे दो। राधे श्याम, सीताराम, पंडित जी। सीताराम। ए, या लो गाय, पकड़ो इसका जेवड़ा। अच्छा। भगवान म्हारे बाप की आत्मा को शांति दे। अच्छा यजमान, राधे श्याम, सीताराम, सीताराम, राधे श्याम, सीताराम, सीताराम, राधे श्याम, सीताराम, सीताराम, राधे श्याम, सीताराम, सीताराम। मेरे सपनों की रानी कब आएगी तू, मेरे सपनों की रानी कब आएगी तू। ले रोटी खा ले। हैं, छम्मक छल्लो, आज तू ल्याई रोटी? क्यों, आज भाभी कहाँ गई? भाभी तो तुझे मेरे अलावा लगण ही नहीं देती। लवे तो मैं लग जाऊं, पर तू तो डाकिया हरामी है। ओहो, मन्ने तेरी गैल कौन सा हरामीपन कर दिया? मेरी गैल के करता? तन्ने छोड़ा ही कौन है? पंडित तन्ने नहीं छोड़ा, मुखिया तन्ने नहीं छोड़ा, चिट्ठी तन्ने गलत बांटी। यो हरामीपणा ना और के है? ऐसे हरामी से तो राम बचावे। देख, मेरी बात सुन ले, मन्ने चाहे किसी की गैल कुछ भी करया हो, पर तेरे लिए तो मेरी जान भी हाजिर है, मेरी जान। ना यकीन आता तो आजमा के देख ले। सच्ची? सच्ची? सच्ची ना, सच्ची मुच्ची। चल तो आज बाग पर तुझे प्रेम रोग फिल्म दिखा के ल्याऊंगा मोनिका हॉल में। ना ना, मुझे पिटवावे, मेरी बहन मुझे और तुझे दोनों को घर से काढ देगी। हाय हाय, ये तो और भी बढ़िया हो जाएगा जो घर से काढ देगी। फिर तुझे पता, हम कहीं ना कहीं जाके झाड़ फूंक फेरे गेर ही लेंगे और फिर चलेंगे हनीमून पे कुल्लू मनाली। और फिर तुझे मैं ऐसी ऐसी चीज दिखाऊंगा, ऐसी ऐसी चीज दिखाऊंगा जो तन्ने जिंदगी में ना देखी हो। जब तुझे ब्याह की इतनी चाह है तो तू मेरी बहन से बात क्यों नहीं करता? अच्छा, ऐसी बात है, आ लेने दे तो आज भाभी को, आज भाभी को आ लेने दे, मैं उसके पांव पकड़ के छोड़ूं नहीं, बस छोड़ने का ही नहीं, इतने वा तेरे मेरे ब्याह की हाँ नहीं कर लेगी। वो तो घेर में को जा रही है, अब आण वाली है। मैं चलूं, मुझे कपड़े धोणे, आके बोबो न्यू कहेगी, कपड़े ना धोए, अब तक के कर रही थी? पर एक बात तो बताती जा, तू तो तैयार होगी? हाँ, हाँ, जा, मैं तो तैयार हूँ। अरे ऊतिया, कहाँ है तू? हाँ भाभी, यू रहा मैं तो। अरे मैं घेर में गई थी ढोरों को पाणी प्याणे, वहां तो गाय है ही ना। तन्ने बेच दी क्या किसी को? ना भाभी, बेची ना। बात ऐसी है, मन्ने बापू के लिए पतरा दिखवाया था। वो पंडित जी नू कह रहा था अक न्यू कहो, भाई, तेरा बापू जो यात्रा पे जा रहा था ना, हैं? वो आतंकवादियों ने मार दिया। अच्छा। और उसकी जो मरती बर जो इच्छा थी, वा दूध पीणे की थी। बामण नू कह लग्या, या गाय दान में देंगे, और जो भी ब्राह्मण थारी इस गाय का दूध पीवेगा ना, वो सीधा तेरे बाप की आत्मा में पहुंचेगा। अरे ऊतिया, कहीं ऐसा भी हुआ करे? म्हारी तो 9-10 किलो दूध की गाय थी, पंडित तो तुझे ठग के लेगा। उसने तो अपना बदला ले लिया जो तमने उसे शंख ला के दिया था। हाँ भाभी, कह तो तू ठीक है। अब एक काम कर। हाँ। जाके अपनी गाय को लिया। ठीक है भाभी। हैं बापू? अरे बापू तो आ लिया। बापू, राम राम। राम राम बेटा, राम राम। अरे ठीक ठाक तो है तू? काम धंधा भी ठीक करा मेरे पीछे? हाँ बापू, ऐसी डाक तो तमने भी ना बंची होगी, जैसी डाक मन्ने बंची थारी। के कह्या? लाठी मारी? अरे किसका मारी? कहीं किसी तै राड़ होगी थी के? अरे राड़ ना हुई बापू, मैं तो न्यू कह रहा हूँ, डाक बढ़िया बंची थारी। अच्छा, डाक बढ़िया बांटी, यू तो बड़ी खुशी की बात है भाई। पर बापू, एक बात तो बता, तू आज कैसे आया? तू तो परसों आता। के कह्या? सरसों बोता? फेर बोई क्यों ना? बीज ना था। अरे बीज तो म्हारे घरों धरा था, उसी को बो देता। अरे बापू, मैं न्यू कह रहा तुझे, परसों आणा था तू, आज कैसे आया? अच्छा, अरे मैं आ तो परसों ही जाता, पर वहां जाम लग रहा था। 2 दिन जाम में फंसे खड़े रहे भाई, यू परेशानी होगी थी। ना बापू, हमें तो फिकर हो रहा था। के कहे? जिक्र हो रहा था? मेरा जिक्र हो रहा था? मेरा जिक्र कौन कर रहा था भाई? अरे बापू, मैं न्यू कह रहा हूँ, जब तू परसों ना आया तो हमें तो फिकर हो गया था। अच्छा, फिकर हो रहा था भाई, फिकर भी सच्चा है। आजकल सब जगह राड़ दंगे चलते ही रहे, पर मैं तो भाई ठीक ठाक था। तू तो ठीक ठाक था, पर म्हारी गैल तो पंडित ने चाला कर दिया। के कह रहा? मुंह काला कर दिया? किसने कर दिया? मुझे बता, किसने कर दिया मुंह काला? मैं अभी उसे ठीक बनाऊं। अरे बापू, यू तो मुझे नू बता रहा अक हमने अपनी बाहण का रिश्ता देख्या भाळा कर दिया। चलो, यू तो अच्छी बात है भाई, देखी भाळी रिश्तेदारी की के होड़ हो। अरे श्यामू। हाँ? उस पंडित का की राख रहे हैं? अरे मैं तन्ने कहना रहा था कि बापू एक दो दिन में आ जाएगा, पापा तै तो पतला दिखाने की तावल हो रही थी भाई। चल कोई बात ना, चल अपनी गां जावेंगे खोल के। मेरे दिमाग में एक तरकीब आ रही। कौन सी? उस पंडित का ऐसा राह बांध देंगे। हाँ? ऐसा राह बांध देंगे, वो तो गाय देगा और बचा पड़ा रहेगा। बापू, हम गेर में जा रहे। के कह्या? रेल में जा रहे? अरे सुनो तो सही, रेल में कहाँ जाओगे? हमें भी तो बता दो। रे बापू, रेल में ना, घेर में जा रहे, घेर में। अच्छा, अच्छा, घेर में जा रहे, जाओ, दिखे ढोरों डांगरों को देखियो, कदी न्यू ही हांडते फिरो जाओ। हरि ओम, हरि ओम। पंडित जी, पां लगे। पंडित जी, राम राम। बने रहो जजमान, बने रहो। हरे राम, हरे राम। रामू, श्यामू। हाँ? भैया, आज कैसे परेशान क्यों हो? अरे, कुछ काम था तो मुझे बुला लेते, मैं ही आ जाता भाई। ना पंडित जी, कुछ काम ऐसा था, अक हमें ही आणा पड़ा। हैं? अरे चाकू हाथ में? भाई, कुछ मेरे से गलती होगी के? अरे तेरे तै के गलती होती पंडित जी, गलती तो म्हारे तै हो रही। अब तू एक बात सुन। हाँ। रात सुपने में मुझे मेरा बाप दिखाई दिया। अच्छा। और मेरे बाप के पीछे पर लिकड़ रहा गूमड़ा। हाँ। अब तू एक काम कर। हाँ। या धोती ऊपर को कर। हाँ। उसमें चीरा देंगे। हाँ। देखा, म्हारा बाप तड़फै लग रहा। हाँ। पकड़ रहा श्यामू उसके हाथ। अरे रामू, अरे रामू, थम तो सही भाई, थम तो सही, थम, थम। ये पंडित जी, शांति रह, शांति रह, चीरा तो लगाण दे। अरे भाई, अरे भाई, अरे भाई, कहीं ऐसा भी होता है? गूमड़ा थारे बाप के लिकड़ रहा और चीरा लगाओगे तुम मेरे? भैया, ऐसे कैसे हो सके भाई? ऐसा हम बतावेंगे कैसे होगा। जिब तेरा पिया होया दूध म्हारे बाप की आत्मा में पहुंच सके, तो तेरे लगा हुए चीरे तै म्हारे बाप का गूमड़ा भी तो ठीक हो सके। अरे राम, अरे राम, राधे श्याम, अरे राम, अरे राम। पंडित जी, रो पीट, चीरा तो लगाना पड़ेगा। अरे रामू, अरे श्यामू, भाई, मेरी बात सुनो, तुम अपनी गाय को ले जाओ, मुझे माफ कर दो भाई, मुझे माफ कर दो, तुम अपनी गाय को ले जाओ। पंडित जी, हम गाय लेण ना आए, हम तो अपने बापू का गूमड़े का इलाज करण आए। अरे, अरे भाई, अरे भाई, मैं थारे हाथ जोड़ लूं भाई, तुम अपनी गाय को ले जाओ, मुझे माफ कर दो। जा भाई, अरे राम, अरे राम। पंडित जी चीरा लावण दो, तम टाल ना करो। पंडित जी चीरा लावण दो, तम टाल ना करो। ओ इस भोले भाले, ओ, इस भोले भाले पंडित ते तम आल ना करो। पंडित जी चीरा लावण दो, तम टाल ना करो। पंडित जी चीरा लावण दो, तम टाल ना करो। रात सुपने में बापू के दिया फोड़ा दिखाई है, अगर ला दूं तेरे चीरा तो इसमें के बुराई है। कदी सपने न सच होते, मने तू क्यों बहकावे? मान जा बावले धर्मू, मने तू क्यों सतावे? तम आनाकानी हो, तम आनाकानी पंडित जी फिलहाल ना करो। पंडित जी चीरा लावण दो, तम टाल ना करो। पंडित जी चीरा लावण दो, तम टाल ना करो। अरे भाई माफ कर मुझको, करया के मन्ने धोखा है। तू ले जा गाय ने अपनी, दिया ना इसने धोखा है। दूध पी राख गैया ने, मगर चीरा लगावण दे। सुरग में बाप है म्हारा, पीड़ उसकी घटावण दे। ओ तम चीर पाड़ के, ओ, तम चीर पाड़ के मेरा पीछा लाल ना करो। पंडित जी चीरा लावण दो, तम टाल ना करो। पंडित जी चीरा लावण दो, तम टाल ना करो। दूध पीणे ते जब थारे सकूं बापू को मिलता है, मेरे ते बाप का दुखड़ा पुरोहित ओ भाई रामू। पकड़ रे, पकड़ श्यामू, पकड़ इसे। ओ रामू, ओ श्यामू। ले हाथ पकड़। सुन मेरी बात सुन भाई। हाँ, बता। तुम अपनी गाय को ले जाओ और मेरे पे जुड़वा लो हाथ। जाओ। अरे तू एक बात तो बता। हाँ। तू हमें पागल ही मान रहा था के? ना भाई। तू बेवकूफ म्हारा जिंदा बापू तै मरया होया बता दिया। हाँ। भका के म्हारे पे तै गाय ले ली। हाँ। तू न्यू सोचे दिमागदार तू ही है और तो पागल ही हांडै। पकड़ रे इसे, पकड़। नहीं, मेरी बात सुन ले भाई। उरे को आ जा, उरे को। भाई, जैसे जैसे मेरे गिरह ज्योतिषों ने बताया, बस जो कुछ मैंने जैसे समझ में आया वैसे बता दिया। अब इसमें वो बात गलत लिकड़ गी तो मेरा के दोष? इब एक काम करिए। हाँ। इस बात की कसम ठा ले। कदे तड़के फेर किसी पे तै गौदान ले ले। ओ भाई, एक बात सुन ले, दिखे थारी गाय दे रहा हूँ उल्टी, इसमें कोई शक नहीं। तम अपनी गाय को जाओ ले, पर तम कह लगो मैं अपने पैसे को छोड़ दूं। भैया बिल्कुल नहीं छोड़ दूं, यू मेरा काम ऐसे ही चले है और दिखे ऐसे ही चलाऊंगा, चाहे तम और कुछ कर लो, चाहे मुझे पाट दो सारे को। चल वा गाय जा खोल के पकड़ा तावड़ा में। पर पंडित जी, आज तै बाद में किसी के म्हारी गैल ना कर दिया अभी वो। अरे बेवकूफ, मैं तो कह दी तुझे, तेरी गैल नहीं करने का हूँ मैं। हमें चाहे सारा गाम हरामी मानता हो, हाँ। पर हम आदमी बहुत काम के। अरे हम तो किसी और को बहकाएगा, किसी और बदले आओगे। बोलो सच्चे दरबार की जय।